ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਰਾਗ ਸੂਈ ਮਹਲਾ ਤੀਜਾ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਘਰ ਪਹਿਲਾ, ਅਸ਼ਟਪਦੀ, ਏਕ ਓੰਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ। ਸੱਚਾ ਤੀਰਥ ਸੱਚਾ ਤੀਰਥ ਜਿਤ ਸਤ ਸਰ ਨਾਵਣ ਗੁਰਮੁਖ ਆਪ ਬੁਝਾਏ। 68 ਤੀਰਥ ਗੁਰੂ ਸ਼ਬਦੇ ਦਿਖਾਏ। ਤਿਤਨਾ ਤੇ ਮਲ ਜਾਏ। ਸੱਚਾ ਸ਼ਬਦ ਸਚਾ ਹੈ ਨਿਰਮਲ, ਨਾ ਮਲ ਲਗੇ ਨ ਲਾਏ। ਸੱਚੀ ਸਿਫਤ ਸੱਚੀ ਸਾਲਾਹੋ, ਪੂਰੇ ਗੁਰ ਤੇ ਪਾਏ। ਤਨ ਮਨ ਸਭ ਕੁਛ ਹਰ ਤਿਸ ਕੇਰਾ, ਦੁਰਮਤ ਕੌਣ ਨ ਜਾਏ। ਹੁਕਮ ਹੋਵੇ ਤਾਂ ਨਿਰਮਲ ਹੋਵੇ, ਹਉਮੈ ਵਿੱਚੋ ਜਾਏ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਪ੍ਰੇਮ ਸਾਂਝ ਜੀ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਹਰਿ। ਗੁਰੂ ਪਿਆਰੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਅੱਜ ਬਾਣੀ ਆਏ ਟੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਮਰਦਾਸ ਸਾਹਿਬ ਜੀ। ਸੱਚਾ ਤੀਰਥ ਜਿਤ ਸਤ ਸਰ ਨਾਵਣ ਗੁਰਮੁਖ ਆਪ ਬੁਝਾਏ। ਸੱਚੋ ਤੀਰਥ ਕਿਹੜੋ ਆ? जेके तीर्थनि जा नाम आहिनि, सचो उहो आहे की अवल में सच आहे, ॿियो कुझु त गुरू महाराजनि शब्द बख़्शिश कयो। सचा तीरथ जित सत सर नावण गुरमुख आप बुझाए। सचो तीरथ उहो आहे, सभिनि खां वॾो धाम उहो आहे जंहिंजे हिरदे में सच आहे, जंहिंजे हिरदे में पूर्ण रूप सां सच आहे। भली उन सां दुनिया रुसे, परवाह न आहे, लेकिन सच ॻाल्हाइण जे अलावा रुकंदो बि कोन्हे। उहो ई सचो तीरथ आहे। बाक़ी अगरि असां मन में मैल, मन में अनेक प्रकार जा वीचार रखी असां तीर्थ करण वेंदासीं त कोई बि फल न पहिरियों कंहिंखे मिलियो आहे, न हाणे मिलंदो। सचो तीरथ उहो ई आहे। 68 तीरथ गुरू शब्द दिखाए। असांखे तीर्थनि जो दर्शन करणो आहे, धामनि में वञिणो आहे त गुरू अमरदास साहिब चवनि था, अगरि जंहिं धाम में वञी या तीरथ करण वञी, सभिनि खां पहिरियों पंहिंजे पाण खे साफ़ सुथरो ऐं मन खे पाक पवित्र करे वञ। मिंट मिंट में, पल पल में तुंहिंजे मन में अनेक ॻाल्हियूं अचनि थियूं ऐं ॻाल्हियूं कहिड़ियूं थियूं अचनि? सिर्फ़ ऐं सिर्फ़ तृष्णा जूं, सिर्फ़ ऐं सिर्फ़ स्वार्थ जूं, की मां अॻिते कीअं वधां, मां अॻिते कीअं कोशिश कयां की बरकत मिले या कुझु मिले। लेकिन गुरू महाराज चवनि था, जेको इंसान सिर्फ़ पंहिंजे लाइ सोचंदो आहे न, उहो कॾहिं बि अॻिते न वधी सघंदो आहे। तंहिं करे अगरि असां को तीरथ करण था वञूं या कंहिं धाम में था वञूं, धन गुरू अमरदास चयो, सभिनि खां पहिरियों पंहिंजे मन खे साफ़ करे वञो। सचा शब्द सचा है निर्मल, ना मल लॻे न लाए। गुरू जो शब्द ई सचो तीरथ आहे, गुरू जी बाणी ई सचो तीरथ आहे। जंहिंजे हिरदे में सचो तीरथ ऐं सचो शब्द वसी वियो, हुनखे तीर्थ करण जी आवश्यकता बि कोन्हे की, छो की जेको शब्द मन में विहारींदो आहे, हुनजो मन कॾहिं बि मेरो न थींदो आहे। उहो हमेशा सच ऐं सच खे साथ ॾींदो आहे। आख़िरी बाणी, सची सिफत सची साला पूरे गुर ते पाए। दुनिया हेॾे जो होॾे थी वञे, कुझु बि थी वञे, लेकिन तूं पंहिंजी ज़बान में कूड़ न खणी अच। लेकिन तूं पंहिंजी ज़बान में उहो लोभ भरी ज़बान में कूड़ न खणी अच। तूं हमेशा सच आहीं, सच ते बि गुरू हमेशा तुंहिंजे कदम कदम ते गॾु रहंदो। बोल गुरु नानक देव की। साच दरबार।